आज रेसिपी रे प्रस्तुत करवा एपरी बंधा कोबी तरकारी जेपरिक सबुथिरे खाइबापी बेस जमीज। नमस्कार, मो चैनल को आपण मानक स्वागत। एभली टेस्टी तरकारी केमती प्रस्तुत करछि जानिया पई वीडियोटी की संपूर्ण देखि नियंतु। आ पसंद आसले निश्चय लाइक कर दियंतु, कमेंट शेयर सब्सक्राइब करिया को केबे भी भूलिबेनी। मो चैनल ले जदि नुआ अछंती सब्सक्राइब करी बेल आइकन प्रेस करी ऑल कर दियंतु। आ डेरी न करिकिरी आसंतु प्रस्तुत करिबा स्वादिष्ट बंधा कोबी आलू तरकारी। अति सहजरे ए रेसिपीटी प्रस्तुत हो जाए। ए रेसिपी केमिति प्रस्तुत होची चलंतु देखि नबा बंधा कोबी आलू तरकारी। टेस्टी बंधा कोबी तरकारी प्रस्तुत करिया पई मु प्रथमतः कौन नेइची देखि नबा परिबा। प्रथमतः गोटे बंधा कोबी रखीची, गोटे गाजर रखीची, दीटी टमाटो रखीची, किछि मटर रखीची जोटा कि चोपा छड़ेनी, चोपा लगा, आ गोटे आलू रखीची, आ किछि धनिया पत्र रखीची। एथिरे आज प्रस्तुत करिबा स्वादिष्ट बंधा कोबी तरकारी जहाँकि सबुथिरे खाइया को बेस्ट टेस्ट दब। आसंतु केमिति प्रस्तुत करूची प्रथमे जानि नबा। प्रथमतः बंधा कोबीटी जेहेतु गोटिकिया बंधा कोबी अछि ताकु मु काटी देबी। पूरा छोट छोट करी काटी देइची। देखंतु एई भली काटी नेइची बंधा कोबी की। आकु धोई किरी मु आकु रखी नेइची बंधा कोबी की। सबु परिवा मध्य मु काटी नेइची। प्रथमतः देखौची आपनको आलू गोटे साइज रो क्यू साइज रो काटी नेइची, आउ टमाटो आकु एमती क्यू साइज रो काटी नेइची, गाजर मध्य छोट साइज रो क्यू साइज रो काटी नेइची, आउ मटर को छड़ेई किरी मंजी रखी देइची। एई भली मु परिवा को काटी नेइची। तापरे देखंतु मु एई तरकारीटी प्रेशर कुकर रे जेहेतु प्रस्तुत करिवि, वर्तमान प्रेशर कुकर रे प्राय 2 कप पानी, हाफ चामच हळदी गुंड देई टिके गरम कर नौची। गरम हबा परे ही आमे परिवा पकेइबा बा परिवा ऐड करिबा। तेणु करी प्रथमे तेज पत्र गुटिए पकई देइची। आर फ्लेवर पाई बहुत सुंदर फ्लेवर आसे बंधा कोबी रे। तापरे बंधा कोबी देई दउची। पानी गरम हे गलानी, जेहेतु पानी गरम हे गलानी संपू बंधा कोबी मु देई देबी। बंधा कोबी दबा परे अलगा परिवा मध्य मु ऐड कर नेबी। आकु गोटे हुइसेल दबा जाए आमे सिजेइबा, बेसी सिजेइबानी बंधा कोबी की। जेहेतु आमे आकु तरकारी करिबा बा कसिकिरी करिबा, तेणु करी गोटे हुइसेल दबा जाए मने रखिबा आकु सिजेइबा को पड़िबो। तेणु करी जेतेबेले परिबा मु देई दउची ता धेरे ऐड कर दउची आलू, गाजर। चाहिले आपण आलू भी स्किप करि पारंती, जदि आलू खाउ नथिबे आलू स्किप करि परिबे। एबे गाजर दउची, गाजर देले आर टेस्टटा बहुत भला आसे। तेणु करी जेबे भी बंधा कोबी तरकारी प्रस्तुत करिवे गाजर निश्चय ऐड करिवे। तापरे मटर मंजी देई दउची। ए सबु दबा परे मु ऐड करिबी किछि लूण, अति अल्प लूण दउची हाफ चामच, कारण तरकारी भी मु किछि लूण ऐड करिबी। तेणु करी परिबा को देखि लूण देई मु तार लीड बंद कर देबी। आकु लीड बंद करी गोटे हुइसिल दबा जाए मु आकु सिजेई नेबी। देखंतु गोटे हुइसिल दबा जाए आकु सिजेई देइची। एतिकी सिजिची, बेसी सिजेइबेनी जहाँकि आर टेस्ट भल रहिबनी। तेणु करी मु देखौची आपनको केते सुंदर भाबे ये सिजी जाइची। मटर मंजी, गाजर, आलू जेतिकी सिजिबा कथा सेतिकी सिजी जाइची। वर्तमान आमे करेई बसेइबा। वर्तमान देखंतु मु गोटे करेई बसेई गरम कर देइची। मु एई तरकारीटी सोरिष तेल रे प्रस्तुत करिबी, कारण जेबे भी मु बंधा कोबी तरकारी करे जदि पियाज रसुण ऐड करे तेबे सोरिष तेल रे ही करे। तेणु करी सोरिष तेल दउची। प्राय 2 रु 3 चामच सोरिष तेल देइची। अधिक तेल भी लागिबनी। भाबुथिबे बंधा कोबी तरकारी रे अधिक तेल देले भल लागिबो ना, देखिकिरी आमे तेल देले निश्चय आर टेस्ट भल आसीबो। आकु ठीक प्रोसेस रे कले भल लागिबो। एबे जीरा फुटी गलानी, जीरा देइथिली, जीरा फुटी जिबा परे ऐड करिबा पियाज। गोटे बड़ पियाज मु काटी देइची। आकु पियाजटा ऐड करी पियाजटा भाजी नउची। पियाजटा टिके कलर चेंज कर जिवो बा रेडिश ब्राउन हे जिवो। तापरे अदा रसुण मु बाटिकी रखीची, हाफ इंच अदा, 8-10 कुला रसुण आकु बाटिकी रखीची। आधेर ऐड करी भाजी नबा। ए मसलाटी टिके भाजी हे जिवो जेमती, तापरे ऐड करूची हळदी गुंड, किछि जीरा पाउडर, किछि गरम मसला,
किछि रेड चिली पाउडर आकु आड करी भाजी नबा जेमती कि पूरा मसलाटी भाजी हो बा तेल छाड़ी जीवो एमती भाजी नबा भल से आमर मसला भाजी जीवार अच्छी आपरे आमे आड करिबा टमाटो दुईटी टमाटो मु काटिकी रखी देखी आपन को से टमाटो मु आड कर नहीं से टमाटो को टिके आधेरे मसला रे भाजी नबा जेमती टमाटा आधेरे स्मूथ हो बा टिके मिसीज नरम हो से भली आमे टमाटो को भाजी नबा देखंतु मु किछि पानी मध्य आड करूची जेहेतु ए मसलाटा पूरा भल भाबे सिझी कारण मसलार फ्लेवरटा पूरा भल से भाजी गला भली बा सिझी गला भली रहिले ए तरकारीटी भल हबो नले मसलिया लागिबो टेस्ट भल आसीबनी तेणु करी भल से आमे भाजी नबा मसलाटी को एबे मसला भल से भाजी गलानी टमाटोटा पूरा जरी जिबार अछि बा मिसी जिबार अछि जेहेतु मु काटिकी टमाटो आड करिची आकु भल भाबे मिसी जिबार अछि बेले बेले टमाटो में बाटिकी दऊ बा ग्राइंडिंग करी दऊ किंतु एई भली फाळिकिया देले आर टेस्ट मध्ये बहुत भल आसीबो एबे आड करिबा सिझी जाइथिबा बंधा कोबी आलू टमाटर को आकु मिसेबा से मसला रे बारंबार गोळेई दबा जेमती कि सबुआडे मसलाटी भेदी जिवो बा मिसी जिवो एई रेसिपीटी बहुत टेस्टी रेसिपी जहाँकि गरम भात रुटी परोटा सबुथिरे पूरी एमिति कि पिठा सबुथिरे खाइया को बेस्ट टेस्ट लगे बेले बेले एई माने बंधा कोबी तरकारी आमे एमिति प्रस्तुत करू जेमति कि आईगिणिया लगे गोटे कोबीर स्मेल आसे किंतु एभली प्रस्तुत करंतु जेमति कि आर टेस्ट बहुत भल आसीबो आपण खाइबा को जो माने पसंद करनथिबे निश्चय पसंद करिवे आधेरे किछि पानी देई मुसी आकु कभर करी नउची प्राय 5 मिनट कभर करिया परे मु आकु काढी नेइची तापर ताकु गोळौची टिके एपट सेपट करनबा गोटे जिनस होची जो पानीटा रहिथिबो सेटा जेमति सुखा सुखा हेइ जिवो सेटा देखिबे पूरा मसलाटा मिसी जिबा जाए आमे आकु एई भली घांटुथिबा बा एपट सेपट करि नउथिबा जेमति कि मसलाटा पूरा मिसी जिवो आ पानी अंश रहिबनी सेते बेले आमे जानिबा हम तरकारीटी ठीक से प्रस्तुत हेइ गला एबे देखुथिबे केते सुंदर भाबे तरकारीटी प्रस्तुत हेइ जाउची आ अति अल्प समय भितरे हमर तरकारीटी प्रस्तुत हेइ जिवो शीत दिने तो बंधाकोबी प्रचुर परिमाण रे मिले आ फ्रेश बंधाकोबी मध्य मिली जाए आमे ए भली आनिकिरी तरकारी करी प्रस्तुत कले भात सहित खाइया पई बहुत भल लागिबो ए भली कि आमे नॉन वेज को मध्य अवॉइड कर परिबा ए भली वेज रो बंधाकोबी तरकारी कले देखंतु केते सहजरे केते शीघ्र प्रस्तुत हो गला आमर बंधाकोबी आलू मटर ए सुंदर टेस्टी रेसिपीटी फटाफट प्रस्तुत हो गला एबे संपूर्ण प्रस्तुत हो गलानी आमर एई टेस्टी बंधाकोबी आलू तरकारीटी बेसी तेल भी आधेरे लागिबनी साधारण आमे अति अल्प तेल आ मसला रे ए टेस्टी रेसिपीटी प्रस्तुत हो जिवो जहाँकि आमर हेल्थ पाई मध्य बहुत भल आ देखंतु आज टेस्टी बंधाकोबी तरकारीटी आमर प्रस्तुत हो गला वर्तमान आउ टिके परे मु गैस रो फ्लेमटा बंद कर देबी एबे किछि धनिया पत्र ऐड करी कहीं फ्लेवर पाई धनिया पत्रटा आमको बहुत सुंदर स्मेल आसे फ्लेवर दिए आ टेस्ट मध्य भल आसे तेणुक फ्रेश धनिया पत्र किछि ऐड करी गोळेई दउची एबे संपूर्ण भावे आम तरकारीटी प्रस्तुत हो गलानी सुखा सुखा हो गलानी जेमती कि आ पानी अंश मध्य नाही जानिबे एते बेले आम तरकारीटी ठीक से प्रस्तुत हो गला एबे आमे गैस रो फ्लेमटा मु बंद कर देबी तापरे प्लेटिंग करिबी देखंतु केते सहजरे
এই টেଷ୍ଟି ବନ୍ଧାକୋବି ଆଳୁ ତରକାରୀଟି ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଗଲା, ଯାହାକି ଆର ଟେଷ୍ଟି ବହୁତ ଭଲ। ବନ୍ଧାକୋବି ଖାଉନଥିବା ଲୋକ ମଧ୍ୟ ଏମିତି ପ୍ରସ୍ତୁତ କଲେ ନିଶ୍ଚୟ ଖାଇବାକୁ ଆଗ୍ରହ ଦେବେ। ବଡ଼ଠୁ ସାନ ସମସ୍ତେ ଭଲ ପାଇବେ ଏଭଳି ପ୍ରସ୍ତୁତ କଲେ। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଆଜିର এই ଟେଷ୍ଟି ରେସିପିଟି फटाफट प्रस्तुत हो गला। वीडियोटी पूरा देखिथिबे, पसंद आसले निश्चय लाइक करंतु, कमेंट शेयर सब्सक्राइब करियो केबे भी भूलिबेनी। आउ एई भली टेस्टी बंधाकोबी तरकारी प्रस्तुत करी खांतु, कारण एबे शीत दिन सीजन चलची, विंटर सीजन चलची, एथिरे तो बहुत परिमाण रे फ्रेश बंधाकोबी मिलुची। एई भली टेस्टी बंधाकोबी तरकारी प्रस्तुत करंतु, आर टेस्ट नियंतु, विशेष करी गरम भात रुटी परोटा रे खाइबाकू आर टेस्ट बहुत भल आसीबो। आज प्रस्तुत हो गला आमर टेस्टी रेसिपीटी। रहुची, थैंक यू, नमस्कार, ममतानंद।